पासा पुसा अमेरिका धइगु नेवाःतय् संस्था दु। वय्कःपिन्सं अबलय्निसें हे थ्व म्हपुजा यायेगु, नेवाः ख्वया नयेगु कार्यक्रम याये धुंकूगु। न्हाचः धयादी थें झीगु देशय् नेपाल संवत्‌या न्हूदँ हनीगु, अले भिन्तुना आन्दोलन धकाः जुल। अले व आन्दोलन व्यापक जुजुं नेपाःया गां गामय् थ्यनी, जिल्ला जिल्लाय् थ्यनी। अथे जिं स्वयेबलय् पिने दकलय् न्हापां थ्यंगु धइगु अमेरिकाय् खः, वाशिङटनय् खः। वय्कःपिन्सं दँय् छकः म्हपुजा यायेगु, नेपाल संवत्‌या न्हूदँ धायेगु, अथे झ्वःख्वया नयेगु सुरु यानादिल। अले व विस्तार जुजुं अमेरिकाया विभिन्न शहरय् थ्यनी, बेलायतय् थ्यनी, जापानय् थ्यनी, कोरियाय् थ्यनी, गन गन नेवाःत थ्यन, अन अन ला मखु, तर कम से कम नेवाः आन्दोलनया कार्यकर्तात, नेपाल भाषाया साहित्यकारत गन गन थ्यनी, इपिं इन्जिनियर जुइ, डाक्टर जुइ, न्ह्यागु हे जूसां वय्कःपिन्सं चाहिँ संगठित जुयादी, कमिटी दय्कादी, अले व आन्दोलन विस्तार जुजुं विभिन्न देशय् थ्यनी। आः थौं वयाः दकलय् न्हापां विश्व नेवाः सम्मेलन जुयाच्वंगु। गुलि लय्ताइपुगु खँ। जिं ला थ्व सम्मेलनया आयोजना धाल, जितः नं वयेमाः धाल। थ्व कन्फरेन्स कल जुल, अमेरिकायापिं पासापिं फुक्कसियां झायेमाः, झायेमाः धाल। अबलय् धयागु का जिं। जि थियाम्ह छम्ह नेवाः कार्यकर्ताया लागि थ्व दकलय् न्हापांगु नेवाः विश्व सम्मेलन धयागु ला जिगु निंतिं लाइफटाइम एचिभमेन्ट खः। जन्मकाछिया त्याकःबाः खः, जन्मकाछिया उपलब्धि खः। मेगु तःधंगु गथे सत्यमोहन दाइपिं स्यू जुइमाः ला, नेपालय् राणानेहरू पुस्ता थःगु भाषाया निंतिं छुं याये मज्यू, साहित्यया निंतिं छुं याये मज्यू, धर्मया निंतिं छुं याये मज्यू, याःपिन्त ज्वनीगु, कुनीगु, देशं पितिना छ्वयेगु, फुक्कसियां स्यू। जि लुमंकथं शहीद शुक्रलाल शास्त्री, झी नेवाः जोशी ला, वय्कलं नेपाल भाषा रिडर, नेपाल भाषा व्याकरण धकाः च्वयादिल। उ जमानाय् सुनानं छुं यायेगु हिम्मत मरु इलय्, अले वय्कलं भूमिका च्वयातःगु आः तकं लुमंनि। गथे शब्द शब्द ल्वःमन, तर भाव छु धाःसा थ्व भाषाया सागरय् जि क्वपां वने धुन, न्ह्यागु जूसां थ्व जू धयाथें नि। आः वय्कः शहीद जुल, शहीद जूगुया राजनीतिक कारण दु, शहीद जूगुया चाहिँ आन्दोलनया कारण दु, निरंकुशताया विरोधी धयागु कारण दइ। तर छता कारण नेवाःतय्त थनेगु निंतिं, छता कारण नेवाः जूगुलिं धयागु नं दु। उकिं चाहिँ उबलय्निसें छगू कथंया नेवाः आन्दोलन सुरु जुल। अले वयां लिपा प्यंगः थाहां वइ, सिद्धिदास महाजु वइ, जगत सुन्दर मल्ल वइ, योगवीर सिंह वइ, अथे धर्मादित्य धर्माचार्य वइ, चित्तधर वइ, प्रेमबहादुर वइ, सत्यमोहन दाइ वइ, माणिक दाइ वइ, कमल प्रकाश वइ, दुर्गालाल वइ, गुलि गुलि वये धुंकाः अले जिपिं कार्यकर्ता जुयाः मंकाः खलः वल। भाषा आन्दोलन धाल, नेपालय् छगू जक भाषा मखु, खँय् भाय् जक मखु, नेपाली भाय् जक मखु। पञ्चायतकालय् छिकपिन्सं स्यू जुइमाः, संविधानय् देवनागरी लिपिं च्वयातःगु नेपाली भाषा जक राष्ट्रभाषा खः, मेगु भाषाया उल्लेख तक हे मरु। अले चाहिँ आन्दोलन जुइ, झी फुक्क आन्दोलन याये, झीसं हे बहुदल हे। अले चाहिँ न्हू संविधान झी हे पासापिन्सं दय्की, झीसं हे दय्की। अले उकी वःबलय् चाहिँ नेपाली राष्ट्रभाषा, अले मेगु फुक्क भाषा राष्ट्रिय भाषा धाल। व नं विभेद खः, नेपाली राष्ट्रभाषा धायेगु, अले नेपाल भाषा लगायत मेगु राष्ट्रिय भाषा, व नं राष्ट्रिय भाषा धाये धुंकाः गन प्रयोग यायेगु, छगू आखः च्वयातःगु मरु। अले चाहिँ नगरपालिका चुनाव जुइ, नेकपा एमालेतय् इमिगु घोषणापत्रय् जिपिं त्यात धाःसा काठमाडौं महानगरपालिकाया छगू भाषा नेपाल भाषा जुइ धाल। केशव स्थापित झी हे भाषा आन्दोलनया छम्ह कार्यकर्ता खः। इपिं वनाः चाहिँ आः वंलि काठमाडौं महानगरपालिका नेपालीया नापनापं, व नेपाली बाहेक यानाः मखु नं, नेपालीया नापनापं नेपाल भाषा नं काठमाडौं महानगरपालिकाया छगू आधिकारिक भाषा जुइ धकाः निर्णय यात। अले बर्मूत सर्वोच्चय् वन, सर्वोच्चं फैसला यानाबिल। छाय्धाःसा संविधानय् नेपाली भाषा आधिकारिक रूपं सरकारी भाषा धयातःगु दु। उकिं गुगुं हे मेगु भाषा चाहिँ सरकारी, अर्धसरकारी थासय् छ्यले दइ मखु धाल। अबलय्निसें हानं चाहिँ आन्दोलन जुल। वयां न्हापा पञ्चायतकालय् सत्यमोहन दाइनं पटक पटक धयादी, 7 सालंनिसें 7 सालय् क्रान्ति जुइ धुंकाः, नेपाली जनताया विजय जुइ धुंकाः विराटनगरं चाहिँ रेडियो नेपाल सुरु जुइ, आजाद रेडियो धकाः जुइ छु। अबलय्‌निसें नेपाल भाषां समाचार। पञ्चायत वये धुंकाः नेपाल भाषां समाचार मरु। जीवन दबू 15 सालय् चुनाव जुइ धुंकाः अन्तर कलेज नेपाल भाषा साहित्य सम्मेलन धकाः त्रिचन्द्र कलेज जुइ, हितकर बिसिं, दिव्यरत्न शाक्य, झीपिं झीपिं कार्यकर्ता जुयाः ज्या याये। अले अबलय्‌म्ह गृहमन्त्री सूर्यप्रसाद उपाध्याय नेपाली कांग्रेसया नेता झीगु चाहिँ समारोहय् वइ, अले झीसं माग याये, रेडियो नेपालय् चाहिँ नेपाल भाषां समाचार जक मखु, जिमित चाहिँ सांस्कृतिक कार्यक्रम नं माल धइबलय् माग पूरा जुल। अले चाहिँ हप्ताय् 15गू मिनेटया चाहिँ समाचार वल। व नं पञ्चतय्‌सं चाहिँ लिकयाबिल। हितकर बिसिं कंसाकारं छम्ह श्रोताया चाहिँ न्ह्यसःया लिसलय् थ्व नेपाल भाषा धायेमाःगु छु छु विषय धाल, अले उकियात त्वःचिनाः व लिकयाबिल। वया विरुद्ध नं चाहिँ त्वाः त्वालय् चाहिँ आन्दोलन जुल। बल्ल बहुदल वये धुंकाः हानं नं व 15 मिनेट, सरी, 5 मिनेट समाचार नं वल। जीवन दबू थौंकन्हय् आधा घण्टा वः थें च्वं बुधबार पितिकं वइच्वंगु दु। तर जिं धायेत्यनागु छन्हु छु धाःसा झी पुर्खापिसं झीगु भाषाया निंतिं, साहित्यया निंतिं, संस्कृतिया निंतिं गुलि गुलि यात। अपाय् अपाय्‌मछि जाःगु चाहिँ लाय्‌कूत दय्‌का थकल, देगःत दय्‌कादिल, संसार ताज्जुब। काठमाडौं शहर छगुलिं म्युजियम थें याःगु शहर दय्‌का वंपिं नेवाः पुर्खापिं, वय्‌कःपिनिगु इज्जत, वय्‌कःपिनिगु प्रतिष्ठा, वय्‌कःपिनिगु फुक्क फुक्क गुणगान झीसं यानाच्वनागु दु। तर थौं वयाः डेमोक्रेसी वये धुंकाः नापं झी थुलि लिपा लात, थुलि लिपा लात। उकिं चाहिँ नेपालय् दुने नं आन्दोलनयात अझ सशक्त यायेमाः, आन्दोलन दु, तर गुलि सशक्त जुइमाः उलि मरु। गथे रेडियो नेपालय् जक धायेगु खःसा नं 21औं शताब्दी राजधानी च्वंपिं नेवाःतय्‌गु निंतिं मानवाधिकारया राइट टु इन्फर्मेसन धकाः जिपिं गुलि हालिभाजु मला। नेवाः जनतायात नेवाः भाषां इन्फर्मेसन बीगु राज्यया दायित्व मखु ला? तर मरु, 5 मिनेट। 7 सालंनिसें थौं तक 5 मिनेट, 5 मिनेट समाचार गाः ला मगाः धयादिसँ, 10 मिनेट धयादिसँ, 15 मिनेट धयादिसँ। हिं छकः जक न्यनाः गाः ला, खँय् तये जूसा सुथय् 6 बजेनिसें चान्हय् 12 बजे तक समाचार न्यने दु। अले झी नेवाःतय् न्हिच्छिया छकः जक न्यने ला, छकलं मगाः, निकः स्वकः धायेगु तराईलय् वनेगु हालेगु ख्वयेगु, जनजातितय्‌थाय् वनेगु हालेगु ख्वयेगु, नेवाःतय्‌थाय् वनेगु हालेगु ख्वयेगु। आः झी गुलि कमजोर जुइ। 21औं शताब्दी। मस्यू आः छिकपिनि घोषणापत्रय् छु छु दइ? जिगु इच्छा, जिगु आशा ला, जिगु मकसद ला छु धाःसा नेपालय् च्वंपिन्सं याये मफुगु ज्या थन बेलायतय्, अमेरिकाय्, बेल्जियम, अस्ट्रेलियाय् च्वंपिं फुक्क चाहिँ नेवाः अर्गनाइजेसन धकाः वःगु दु। वय्‌कःपिन्सं जिमिसं कल्पना मयानागु खँ घोषणा याइ धकाः व मकसद मकाः थन वइच्वन। ओके। नेवाः आन्दोलन नेपालय् दु का मखु ला, नेपालय् नं सीमित का। झन्डै झन्डै काठमाडौं सेन्टर जुयाच्वं, उकियात व्यापक यानाः सत्यमोहन दाइनं बरोबर जिमित ज्ञान बी थें, गुण बी थें, गबलें गबलें ला च्वछायाः भिन्तुना आन्दोलन सुरु जूसांनिसें भाषा आन्दोलन थन थन, थन थन धाधां बेलायतय् थ्यन, अमेरिकाय् थ्यन, आः वर्ल्ड कन्फरेन्स जुइच्वंगु दु। उकिं जिं धायेत्यनागु, जिमिसं याये मफुगु खँ, जिमिसं याये मसःगु ज्या छिकपिन्सं यानादीमाल। गथे थ्व आन्दोलनयात अन्तर्राष्ट्रियकरण यायेमाल कि मखु? बेलायतय् च्वंपिन्सं, अमेरिकाय् च्वंपिन्सं बिचाः याःगु मखु ला? जिमिसं याये मफुत का। अथवा यायेत कुतः हे मजुयाच्वन का। न्ह्यागु वःसां धायेगु। गथे उखुन्हु चाहिँ थ्व संयुक्त राष्ट्रसंघया मानवाधिकार आयोगया छम्ह जेनेभा वंम्ह प्रतिनिधि नापलाः वल। अथे कन्ट्री डाइरेक्टर नं ज्योति धाःम्ह मिसा दु, वय्‌कः नं झाल। खँया सिलसिलाय् अझ नं जिमिथाय् डेमोक्रेसी वये धुंकाः नं जातीय विभेद दनि, भाषिक विभेद दनि, संयुक्त राष्ट्रसंघं छाय् छसः नमवात, गबलें चाहिँ नमवा। मेमेगु विषय धाःसा नवाइ, तर भाषिक विभेदया विरुद्ध, जातीय विभेदया विरुद्ध नमवा धकाः धयां अथे छिपिं वये मवने, आः ला जिपिं वये धुन। छिपिं वःगु ला जिमिसं सः तकाः वःगु का धकाः व लिसे नं हाले बा। अथे चाहिँ संयुक्त राष्ट्रसंघया थ्व मानवाधिकार आयोगया मिसाम्ह, स्विडेनय् च्वंम्ह मिसा का, लेना सुन धइम्ह ला, म्हस्यू जुलिं लिहां वने न्ह्यः चाहिँ व सनराइज छु होटल, व यलया कुपण्डोलय् समिट होटल। समिट होटलय् थ्व डिनर धकाः बिल, निम्ह च्वना। अले वया खँ वल, वया खँ वल। अले जिं धयागु छु धाःसा माओवादी जनयुद्ध धुंकाः विस्थापित जूपिन्त चाहिँ छु याये धाइ? पुनर्स्थापना। पुनर्स्थापना। जिपिं नेवाःतय् खँ ल्हायेगु खःसा ला पृथ्वीनारायण शाहया उत्पीडन यानाः विस्थापित जूपिं नेवाःत हजारौं हजार विभिन्न जिल्लाय् दु। इपिं चाहिँ हानं पुनर्स्थापित जुइमाल कि मखु धयाः वं थुये मथ्यं। गबलय् खँ ल्हाः? पृथ्वीनारायण शाहं उत्पीडन यानाः न्हाय् ध्यनाः किपुली च्वंपिं सलंसः नेवाःतय् न्हाय् द्यनाः, सपः द्यनाः, उत्पीडन यानाः चाहिँ ग्यानाः बिस्युंपिं नेवाःत गुलि जुइ, गन गन जिल्लाय् थ्यन जुइ, इपिं नेवाः राज्य प्राप्त जुइ धुंकाः ल्याहां वये म्वाः ला धकाः धइबलय् इमिसं थुये मथू। उकिं जिं धायेत्यनागु, झी नेवाःतय् विरुद्ध, जनजातितय् विरुद्ध, मधेसीतय् विरुद्ध, यक्व यक्व नेपाली जनताया विरुद्ध भाषिक विभेद अझ नं दनि, जातीय विभेद अझ नं दनि। गथे रेडियो नेपालय् 5 मिनेट समाचार विभेद मखु ला व? 21औं शताब्दी नेवाःतय्त 5 मिनेट समाचार न्यनां गाः ला? थ्व विभेद मखु ला? मानव अधिकारय् अन चाहिँ भाषाया आधारय् विभेद याये दइ मखु, जातीय आधारय् दइ मखु, लिंगया आधारय् दइ मखु, फुक्क फुक्क च्वयातःगु दु। अले विभेद यासें संयुक्त राष्ट्र संघं छसः नवाये म्वाः ला? नेपालय् भाषिक विभेदया विरुद्ध संयुक्त राष्ट्र संघं छसः नवाः स्यू ला छिकपिन्सं? मस्यू, मस्यू। उकिं थुकियात अन्तर्राष्ट्रियकरण यायेमाल कि मखु? अझ जि ला मतिइ वं छु धाःसा थन लन्डन डेक्लरेसन धकाः वइ, छु छु वइ, छगू कपि चाहिँ थ्व बान की मुनयात छ्वयेमाल कि मखु झीसं? जिमिगु नेपालय् नेपाली जनतायात भाषाया आधारय् विभेद जुयाच्वंगु दु, धर्मया आधारय् जुयाच्वंगु दु धकाः बान की मुनया ध्यान सालेमाल कि मखु? अय् मतिइ तयाः वइच्वनागु जिं आशा यानाः कन्हय् सिधइबलय् तय् थ्व मानिक दाइ दु होला, सत्यमोहन दाइ दु, संसारय् झीगु सः थ्यंकेगु खःला चाहिँ थ्व फ्लायर धकाः चाहिँ धयाः जिं ग्वःगु छुइ अले बांलाक छापय् जुयाच्वंगु जिं गुलिसित थ्व इनाबिया। उकी चाहिँ लन्डनय् मुनेबलय् द्वलंद्वः नेवाःत मुनेगु अथवा नेवाः सःयात हलिमय् थ्यंकेगु धकाः च्वयातःगु दु। उकिं जिगु आशा छु धाःसा थ्व आन्दोलनयात नेवाः राष्ट्रियकरण नं यायेमाल। सरी, अन्तर्राष्ट्रियकरण यायेमाल, सुनां मस्यू, इन्डिया वंसां मस्यू। आः इन्डियनतय्सं ला सीमाः थें च्वं नि। आः दमन ढुंगा नाप जि पिस प्रोसेस धकाः दिल्ली वनागु का, नेतात नापलाः, अन चाहिँ सिभिल सोसाइटी नापलाः, सुनां नं मस्यू, नेपालय् थःगु भाषा दु धकाः नं मस्यू। भाषाया आधारय् विभेद धइगु नं मस्यू, नेवाः मस्तय्त नेवाः भाषां ब्वंकेगु स्कुल छगू मरु, गयो गयो चाहिँ आः 21औं शताब्दी, लोकतन्त्र वये धुंकाः मरु। आः गुलि हालेगु? छिकपिन्त कन्हय् चिहाकलं हला। झी नेवाः देय् दु। नेवाःतय् चाहिँ राष्ट्रिय संगठन। अले उकी चाहिँ अधिवेशन गन जुल? धनकुटाय् जुल का। प्रचण्ड प्रधानमन्त्री का, हेलिकप्टरय् ज्वनाः वल का, मू पाहां जुयाः। अले जितः नं हनेगु धकाः, अन वक्ता धकाः तल। अन का थथे ततःसलं हल। बहुभाषी धाःगु चाहिँ नेपालय्, फुक्क भाषा समान धाःगु नेपालय्, अझ थ्व अन्तरिम संविधानय् नेपाली जक मखु, आः फुक्क भाषा राष्ट्रभाषा धाये धुंकाः जिमि जनजाति आः थौंयात चाहिँ फुक्क भाषां सम्भव जुइ मखु। कम से कम मेजर भाषा धकाः नेवाः भाय्, तामाङ भाय्, गुरुङ भाय्, राई भाय्, मैथिली भाय्, च्यागू झिगू ग्वःगू दइ। व छगू छगू भाषां नेवाः मस्तय्त नेवाः भाषां, खय् मस्त, थ्व तामाङ गुरुङ मस्तय्त व भाषां स्यनेगु प्राथमिक कक्षा जूसां नं थ्व राज्यं चाय्के माल कि मखु धकाः ततःसलं हाल छकः। अले प्रचण्डं चाहिँ पद्म दाइनं धाःथें चाहिँ छगू छगू स्कुल चाय्केगु जुल धाल। आः व थः हे वन का। आः व वन का, मेम्ह सरकारं याये म्वाः ला? मेम्ह प्रधानमन्त्री वयेबलय् याये म्वाः ला? मरु। धायेबलय् डेमोक्रेसी धायेगु, धायेबलय् चाहिँ क्रान्तिकारी धायेगु। उखुन्हु छगू कार्यक्रमय् व एबिसीं चाहिँ टेलिकास्ट याः होला, प्रचण्ड, सुशील कोइराला, झलनाथ स्वम्हं दु धाये। अन हाल थकः। कांग्रेस व एमालेके थ्व आन्दोलनय् स्पिरिट हे मदये धुंकल। 62 63 अप्याःगु आन्दोलनय् नेतृत्व याःपिं इमिके आन्दोलनय् स्पिरिट मदये धुंकल, चेन्ज स्पिरिट मरु। माओवादीके क्रान्तिकारी स्पिरिट मन्त, प्रचण्ड न्ह्यःने तयाः प्रचण्डके क्रान्तिकारिता स्पिरिट मदये धुंकल धकाः नवाना धकाः। उकिं जिगु आशा, जिगु विश्वास छु धाःसा दकलय् न्हापां झीगु नेपालया इतिहासय् अथवा नेवाःतय् इतिहासय् दकलय् न्हापां नेवाःतय् चाहिँ विश्व सम्मेलन जुयाच्वंगु दु। थ्व तसकं तःधंगु खँ खः, तसकं तःधंगु उपलब्धि खः। थौं छु जुल जुल का। जुइमाःबलय् चाहिँ थ्व स्वयाः बांलाः जुइमाः गथे थ्व हलय् जि थः हे नं वये धुन। थन सचेतनपिं सुसुपासापिं नं स्यू, थ्व पिस प्रोसेस सम्बन्धी लेक्चर धकाः थन तःबलय् थ्व हल जाः का। जि ला व्यक्ति जक नि। आः जिं आशा यानागु, कल्पना यानागु थन चाहिँ थ्व हल स्वयाः तःधंगु हल जुइ, काठमाडौंय् प्रज्ञा भवन दइ, व स्वयाः पाय्धंगु हल जुइ, लन्डनय् बेलायतय् मला संसारभरयापिं नेवाःत मुनेगु अय् आशा ज्वना वया, अय् कल्पना ज्वना वया, म्हगसय् ज्वना वया। तर म्हगसय् म्हंकाः ला थौं हे खनी मखु। तर थौं छु खन व तःधंगु खँ खः। थ्व हलय् जूसां नं न्यागू चिगू च्यागू झिगू देशयापिं जक मुंसां नं थ्व सुरु जुल, सुरु जुइ धइबलय् तःधंगु खँ खः। थ्व हे उपलब्धि जुइ धुंकल। न्ह्याम्ह मवःसां थ्व उपलब्धि खः। कन्हय् चाहिँ सुनां छु छु धाइ व नं उपलब्धि खः। उकिं जिगु छिकपिन्त चाहिँ तसकं विनम्र चाहिँ इनाप धाइ नि, सत्यमोहन दाइ थियाम्ह थन मू पाहां जुयाः झायाच्वनादी प्रोफेसर माणिकलाल श्रेष्ठ थन दी। उकिं थज्याःगु इलय् छिकपिन्सं चाहिँ लन्डन घोषणा धकाः नेपालय् 10 घ्वः धायेधुंकूगु, 100 घ्वः धायेधुंकूगु, व हे व हे खँ दोहोरे यानादी मते, च्वये धुंसा काता यानादिसँ, काता यानादिसँ। न्हू खँ धयादिसँ, तःधंगु खँ धयादिसँ, संसारया ध्यान आकृष्ट याःगु खँ धयादिसँ। उकिं जिगु ला चाहिँ भिन्तुना। तसकं हे तःधंगु ज्या जुइ धुंकल। सुरु जुइबलय् थथे जुइ मखु ला। कम्युनिस्ट पार्टी सुरु याःबलय् झी नेवाः न्याम्ह पुष्पलाल श्रेष्ठ लगायत, नरबहादुर कर्माचार्य लगायत माननीयपिन्सं स्यू ला, न्याम्हस्यां सुरु याःगु कम्युनिस्ट पार्टी थौं गन थ्यन? नेपाली राजनीति मखु ला, संसदय् धाःसां पिने धाःसां तःधंगु। सुरु याःबलय् न्याम्हस्यां मखु ला, अथे चुसापासा धयो, प्रेमबहादुर कंसकार व मदनलोचन सिंह निम्ह जानाः अन निर्वासनय् लानाच्वंबलय् गठन यात। अले व हे चुसापासा बिस्तार जुजुं नेवाः आन्दोलन गन थ्यन? अथवा थ्व नेपाल संवत्‌या न्हू दयाः नं प्रेमबहादुर दाइपिन्सं कन्या मन्दिरया छगू क्वथाय् प्रेमबहादुर दाइ, सत्यमोहन जोशी अथवा स्वयम्भूलाल श्रेष्ठ, छम्ह न्यौपाने हेडमास्टर केदारनाथ न्यौपाने, वय्कःपिं जानाः दकलय् न्हापां नेपाल संवत्‌या न्हूदँ 8 साल 9 सालपाखे जुइ न्हूदँ न्यायेगु, आः थौं गन थ्यन? उकिं जिं हानं नं थ्व नेवाः सम्मेलनय् चाहिँ सफलताया कामना याना। जि ला चाहिँ तसकं हे थुलि लय्ताये, थुलि लय्ताये, मखुसा ला जि गथे मुतया बिरामी का ला, थन वयेगु ला छिचिनि दत का। फुक्कस्यां वने मते, वने मते, फइ मखु, फइ मखु। अथे थः हे ध्यबा खर्च तयाः वयेमाः। पासापिसं झासँ, साहु महाजनतय्सं स्पोन्सर याये धाल, जि बानी मरु। सरकारं फ्वंसा बी धाल, जि बानी मरु। उकिं फुक्क त्वःताः छिकपिन्सं स्यू जुइमाः, न्हूदँ समारोहय् संयोजक जितः तयाबिल का, माः धयागु। उकिं नेवाः कार्यकर्ता खः ला। आः जिमिगु म्हगस छिकपिन्सं स्यू, छिकपिनिगु म्हगस जिमिसं स्यू। उकिं जिं धयाथें संसारभरया नेवाःत चाहिँ छप्पँ जुइमाल। अले छप्पँ जुइगु छु खः? नेपालय् थें छप्पँ जुइमाल धयाः छिकपिन्सं नं छप्पँ जक जुइ धाःगु खःसा जिं स्वयेबलय् आः व छु खः, छु खः जुइगु। नेवाः नेवाः छप्पँ जुइत आधार ग्व, आधार छु खः? नायः जुल कि चले मजू, च्याम्हखलः जुल कि चले मजू, कोर्या जुल कि चले मजू, अले नेवाः नेवाः छप्पँ जुइ ला? उकिं नेवाः नेवाः छप्पँ जुइत पंगलः छु खः? व पंगलः गय् यानाः त्वाथुलिउ? गथे काठमाडौंलय् का, न्हूदँ न्हूदँ धकाः न्ह्याबलें बसन्तपुर, बसन्तपुर, तुनुखेलय् वने नु न्ह्यः, अहँ, तुनुखेलय् वने मखु, बसन्तपुर, बसन्तपुर, परम्परा, परम्परा। व पुर्खापिन्सं स्वनाथकूगु परम्परा नं मखु का, झीसं 20 दँ न्ह्यः बौद्ध ल्वये धुंकाः स्वंगु परम्परा का, व त्वाथुलेत ग्याः। अले जि हालिउक चिल्लाय् चिल्लाय् दन। वंशतय्सं थ्व किया थकूगु ध्वः धाइ नि सिमायात, उकियात हाचां गयाः बौद्ध ल्वये धुंकाः बसन्तपुर थ्यनागु खः। झी वयां न्हापा बसन्तपुर वनेत ग्याः, ज्वनी धकाः ग्याः, कुनी धकाः ग्याः, गुलिसित ज्वन, गुलिसित क्वन। अले बल्ल बल्ल बसन्तपुरय् थ्यन। थौं लोकतन्त्र वये धुंकाः व बसन्तपुरय् लागा हाचां गयाः झी तुनुखेलय् थ्यने म्वाः ला? सुदूर पश्चिमय् च्वंपिं शेरबहादुर देउवापिं, लोकेन्द्र बहादुर चन्दपिं देउडा धकाः प्याखं वइ तुनुखलय्। झी वने ग्याः। गुरुङतय् ल्होसार धकाः उखुन्हु चाहिँ पाय्सकं तःजिक न्यात, झी न्हूदँ न्यायेकेत चाहिँ तुनुखलय् वनेत ग्याः। छखे चाहिँ नेवाः राज्य धाःगु दु, नेवाः राज्य प्राप्त मजू धाःसा संघर्ष यायेमानि, आन्दोलन यायेमानि। अले गुलिस्यां ला शहादत प्राप्त यायेमानि। उलि धायेगु का, हिन्दुस्तानय् झारखण्ड, झारखण्ड धकाः 25 दँ संघर्ष याये धुंकाः बल्ल बल्ल झारखण्ड प्राप्त जुल। अथवा दिल्लीयात चाहिँ केन्द्रशासित प्रदेश धाइ होला। मचाबलय् निसें अखबार ब्वनेबलय् न्ह्याबलें दिल्ली धयो केन्द्रशासित प्रदेश धकाः वइ। गुलि संघर्ष याये धुंकाः बल्ल बल्ल मेगु राज्य चाहिँ दिल्ली नं राज्य जुल, आः मुख्यमन्त्री धाइ मदु। उकिं झीथाय् नेपालय् नं विशेष यानाः नेवाःतय्त राज्य प्राप्त जुइ मजुइ फु, राजधानी जूगुलिं राजधानी प्रदेश धायेगु धकाः सुरु सुरुनिसें धायेगु। आखिरय् वयाः नेपाली कांग्रेसं वया राजधानी प्रदेश धकाः प्रस्ताव तइगु। थन छिकपिनि चाहिँ इमेल ब्वनेबलय् गन गन थ्यं थें चाहिँ इमेल च्वंच्वनी। जग्गा मगाः, छु मगाः, छु मगाः धकाः। अन नेपालय् चाहिँ नेवाः राज्य प्राप्त जुइ ला कि जुइ मखु धयो समस्या दु का। अप्वः सम्भावना मजुइगु सम्भावना दु का। नेपाली कांग्रेस थें मेजर पार्टी मजू। जातीय पहिचानया आधारय् राज्य धइगु जिमिसं 1, 2, 3 स्वीकार याये फइ मखु धाःगु धाल। आखिरय् वयाः चाहिँ यावखु न्हय्गू धाःगु दु, उकी चाहिँ थुकियात राजधानी प्रदेश धाःगु दु। अले चाहिँ माओवादीत खः धाःपिं, इमित नं चाहिँ दबाब दु प्रचण्डयात। छकः राष्ट्रपतिथाय् दमलो जिं जानाः स्वम्ह नेता तयाः अन प्रचण्डं 15गूयात पायाः फु। कर्णाली स्वंगूयात छगू याये फु, पूर्वय् राई व लिम्बूयात छगू याये फु, काठमाडौंलय् चाहिँ तामाङ सनिगु नेवाःयात चाहिँ छगू याये फु। उकिं नेवाः राज्य प्राप्त जुइ ला कि मजुइ धइगु थन चाहिँ तःधंगु समस्या वइच्वंगु दु। आः झी चाहिँ जग्गा गाः व मगाः धकाः तक्यनाच्वनागु दु। उकिं गथे आः थन चाहिँ लन्डन घोषणा वइबलय् नेवाः राज्य प्राप्त जुइमाः। प्राप्त मजुल धाःसा संसारय् दक्व नेवाःत छप्पँ छधी जुयाः आन्दोलन जुइ, संघर्ष जुइ धकाः घोषणा यानादिसँ छिकपिन्सं। अले जिपिं नेपालय् च्वंपिन्त चाहिँ प्रेरणा वइ। जिपिं येँ जक मखु, जिपिं नेपालय् जक मखु, संसारय् दक्व नेवाःत जिपिं छप्पँ खः धायेगु शक्ति वइ। आः शक्ति मालाच्वंगु दु। उकिं गुलि धाये वा। गथे चाहिँ नेवाःत गन गन दु धाःबलय् व nepalmandal.com धाइ नि। गथे नौने चाहिँ जिमि चाहिँ शंखधर सिरपाः धयागु दु का जि हे अध्यक्ष। अले व nepalmandal.com चाहिँ थ्व गु चाहिँ अनलाइनय् चाहिँ वेबय् थें गु यानाच्वन, व तःधंगु कन्ट्रिब्युसन खः धकाः वय्कःपिन्त सिरपाः बिया। अले छम्हस्यां जिमिथाय् कनेक्सनय् वःपिं नेवाःत 130 देश दु धाल। जि ल्वःमने, अय्जुयाः जिं मेलय् च्वय् का, जिं थन न्यना उखुन्हु लन्डनं वयेबलय् धया कन्फर्म याये मफुत। जिं उखुन्हु तिनि न्हूदँया चाहिँ छगू चियापान कार्यक्रम सभागृह जूबलय् झी मल्ल के सुन्दरया काय् अस्मित धइम्ह उकी ज्या यानाच्वंम्ह, वय्कलं हानं न्यना का, छिमिसं छकः अथे धाःगु थें च्वं खः ला धयां खः धाल। धायेबलय् नेवाःत विद्यार्थी जुइफु, निम्ह जुइफु, प्यम्ह जुइफु, व्यवसायी जुइफु, छु छु जुइफु, 130 देशय् दु हं। धाःबलय् सुरु जुइबलय् ला छगू देशं सुरु जुइगु खः, प्यंगू देशं, न्यागू देशं, 10गू देशं सुरु जुइगु खः। तर कम से कम थन च्वनाः छिकपिं चाहिँ फुक्क फुक्क स्यूपिं नेटवर्किङ याये सःपिन्सं आः गुलि 5000, 10000 बीफु, 130 वटा देशय् दुपिन्त खालि थ्व वेबया माध्यमं जक नेटवर्किङ यानाः वय्कःपिन्त जक इन्फर्म याये फत धाःसां नं अन्तर्राष्ट्रिय जगतय् नेवाःतय् छगू कन्सेन्सस, मला, छगू एकमत, नेवाः राज्य माः ला माः, माः, नेवाः भाय् गुकथं संरक्षण याये माः, माः धयागु बहिनी। ओके, व फुक्क आशा यासें जिं हानं नं ग्वःकः धायेमाः थ्व सम्मेलनय् चाहिँ सफलता थौं छु जुल, व हे झीगु लागि सफलता खः। थौं गु पलाः छित छ पलाः जूसां व तःधंगु खँ खः। हस्, सुभाय्। सुभाय्। भाजु पद्मरत्न तुलाधरजुयात, झी गु भाय्‌या आन्दोलनया बारे छिकपिं न्यने जुल। आः हानं मछुइया ज्याझ्वः।